साला सारा दुनिया काम क के निहाल हो गेल आ इस सार लोग बा 10 बजे सूत के उठाता हम अकेला गार मारावतानी। का हो भैया तू ई डनेर काहे कटला? ए मुठना देख कर पापा के मार दो चाचवा सा। ए हाई ई तोरा में बा पूछला कथी वाला साला बुढ़ाट से बार-बार साला डनेर काट देता। मार साले के रे भतरा मारी रे बेटवा चिबौनी रे रोंडो रे छिनारो रे रारी। जमीन के झगड़ा ऐसन बढ़ गेल बा खास कर अपन यूपी बिहार में झांटपुर जमीन ला पट्टी पटदार में मर्डर हो जाता। हम तो जानते बानी कि पुलिस की जरूरी पड़ी। चल बोले दे 50-60 किलो के लाश गिरी 2-4 गो।